घोटकी जिला के आदलपुर वेझो नौजवान 10 ॾींहनि खां पुरस्कार नमूने गुम आहे। वालिद पारां अगवा जो शक ज़ाहिर कयो वियो। ॻोठ मिठड़े वासी रियाज़ 10 ॾींहं अॻु आदलपुर मां दवा वठण लाइ वियो पर वापसि नाहे मोटियो। मुतालबो कयो वियो आहे। वालिद तरफ़ां त ख़दशो आहे त पुट खे अगवा कयो वियो आहे। नोटिस वठी खेसि बाज़ियाब करायो वञे। घोटकी ज़िले जे मुख़्तलिफ़ इलाइक़नि खां 12 ॼणा अगवा थी चुका आहिनि। आदलपुर वेझो नौजवान 10 ॾींहनि खां पुरस्कार नमूने गुम आहे। वालिद पारां अगवा जो शक ज़ाहिर कयो वियो आहे। तफ़सील मालूम कयूं था टाइम न्यूज़ जे रिपोर्टर माजिद अली कलवड़ खां। माजिद वधीक आगाह कजो। जी बिल्कुल आदलपुर लगो है बिखड़ी जिते पोरे पेरो करे घर जो गुजर सफर कलो नौजवान हो रियाज़ अली शाह हो जो 10 ॾींहं पहिरां आदलपुर का ॻोठ वञी रहो तो मुबैना तो अगवा थी है जॾहिं उनके वालिद मीडिया के एहतजाज करे चयो आहे त मुंहिंजो पुट है गुजर 10 ॾींहनि खां लापता है। इन जो वालिद है उनके चवण आहे त आदलपुर थाने ते इंती दाख़िल हुजण बावजूद आदलपुर पुलिस हिन वक़्त ताईं को बि कखो भई जीरो न कयो आहे ऐं जेको मुंहिंजो पुट आहे उहो आरक्षो बि कमु कंदो आहे पोर ते कमु कंदो हुयो। 10 ॾींहं गुज़रण बावजूद हुनजी काफ़ी ॻोल्हा बावजूद मिली न सघियो आहे। हिननि एसएसपी घोटकी ऐं ॿिनि खां अपील कई आहे त मुंहिंजे पुट जी ॻोल्हा लाइ मदद कई वञे। हुन आदलपुर थाने जे वॾो मुंशी आमदनी मल्क सां राब्तो कंदे हुन ॿुधायो त नौजवान जी का बि इंसी दाख़िल थी आहे। जेकॾहिं वार ईंदा त इंसी दाख़िल करण जी मदद कई वेंदी। जी तफ़सील ॾियण जे लाइ महिरबानी मुंहिंजी माजिद।